अवार्ड समारोह में आज आप मन आए छॉलीवुड इंडस्ट्री, का बोलना चाहते हैं अवार्ड के बारे में? बहुत सुंदर, अच्छा लगिस हे। पहली बार मैं आए हूँ, हमला बुलाए हे, अच्छा लगिस कि एक छोटे से कलाकार ला आमंत्रण दिस और अच्छा अच्छा अवार्ड बंटात हे। वही में देख के बल्लू मगन हे जी। मजा आथे सब ला। काबर हमन अइसने सब संगी साथी से मुलाकात पहली बार होथे, एल्बम के माध्यम से, गाना के माध्यम से सब ला देखे हन, लेकिन सबसे मुलाकात ये मंच में होवत हे। कहाँ चलत हे, कहाँ चलत? मोहनी चलत हे भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा लगत हे अउ बहुत अच्छा लगत हे कि हमर सिंगर मन से मिलत हन हमन, हमर से सीनियर जो हवे, बहुत अच्छा लगत हे। एक्ट्रेस मन से, सिंगर दीदी मन से हमन मिलत हन और भैया हे, सब जन से मिलत हन तो बहुत अच्छा लगत हे। काबर ये वो मंच हे जहाँ आप ला एक्टर मिलही, कलाकार मिलही, बाकी हमन शो करथन वहाँ तो पूरा दर्शक हमर भगवान मिलथे, लेकिन यहाँ जो हमर भाई बंधु हे, जो ये लाइन से जुड़े हे, वही मन मिलत हे। वहाँ जैसे कलाकार, पत्रकार मन मिलत हे, इंटरव्यू चैनल वाला मन, ओकर लिए दिल से धन्यवाद। बहुत अच्छा लगत हे हमर। मूवी बारे में थोड़ा बतावन, कब रिलीज होय, का तैयारी हो? वो तो अभीच्चे बनिस यार, वही डाले बना के तो अभीच्चे आवत हे ना, तो हम एक दिन खाली नहीं है। कितना दिन तक बिजी रहे पिक्चर में? वो करीब एक महीना। 35 दिन। 35। 35 डेज। हाँ, 35 दिन है। ओकर बाद एती आ गए भाई, 36 हो गए। कंप्लीट हो गया। हाँ, एल्बम उल्बम के बचे बाकी। गाना बाकी है, बाकी स्टोरी कंप्लीट है ऑलमोस्ट। बाकी आने वाला है कि नहीं? हाँ, बेटा, बेदिल खाली हो, धकाधक चलही अबे बल्लू के। हाँ। होली वाला गीत चलही। अब अभी शादीशुदा बेवफाई गीत बिना तो मोर शादी निकले नहीं, तो बेवफाई गीत दूँ कुंवारा मन बर है नहीं, बाकी ठाड़ कुंवारा डालबेच करे हूँ। अच्छा भैया, आप लोग के परफॉर्मेंस है? नहीं, ये बस देखे बर आए, सबके आशीर्वाद ले बर। मैं का बोले हूँ, जनता का आशीर्वाद बहुत ले, लेकिन अपन जो ग्रुप है, जो सब फैमिली तो सब है ही है, लेकिन जो यहाँ पूरा कलाकार की मेजॉरिटी आप देखो, पूरा कलाकार आए हुए, तो कहीं ना कहीं हमू मन थोड़ा अपन आप ला बतावत हन कि भैया बल्लू हरन का कि है नहीं, बड़े बड़े मन। धन्यवाद भाई, बाय बाय।